भारत में जारी आईसीसी मेंस वनडे वर्ल्ड कप दिलचस्प मरहले में दाख़िल थी वियो आहे, जंहिं सबब सेमीफाइनल लाइ फाइनल 4 टीमुनि जो मरहलो वधीक दिलचस्प थी चुको आहे। वर्ल्ड कप में ऑस्ट्रेलिया जी अफगानिस्तान ख़िलाफ़ फतह नरगो कैंगरूज़ खे सेमीफाइनल में वठी वई, पर ऑस्ट्रेलियाई टीम पाकिस्तान लाइ बि मंज़िल वधीक आसान करे छॾी। हींअर ताईं भारत, ऑस्ट्रेलिया ऐं ॾखिण अफ्रीका सेमीफाइनल लाइ क्वालिफाई करे वरितो आहे, जॾहिं त पाकिस्तान खे सेमीफाइनल में पहुचण लाइ हाणे वधीक ॾुखियाईनि जो मुंहुं न ॾिसणो पवंदो। मुंबई जे वानखेड़े स्टेडियम में गिलेन मैक्सवेल जी इनिंग्स अफगानिस्तान जे सेमीफाइनल में पहुचण वारियुनि उमीदुनि ते पाणी हारे छॾियो आहे। हिन वक़्तु पॉइंट्स टेबल ते भारत, ॾखिण अफ्रीका ऐं ऑस्ट्रेलिया लास्ट 4 में जॻह पकी करे चुका आहिनि, जॾहिं त चोथीं टीम लाइ न्यूज़ीलैंड, पाकिस्तान ऐं अफगानिस्तान में मुक़ाबिलो आहे। अफगानिस्तान जी आख़िरी मैच ॾखिण अफ्रीका सां आहे, पर रन रेट में हू पाकिस्तान खां पोइते आहे। याने हाणे अफगानिस्तान खे न रुॻो आख़िरी मैच खटणी पवंदी, पर वॾे मार्जिन तां बि खटणु ज़रूरी आहे। पाकिस्तान जो सेमीफाइनल में पहुचण जो दारोमदार न्यूज़ीलैंड ऐं श्रीलंका विच में मैच ते ॿधल आहे। जेकॾहिं कीवी टीम इहा मैच हाराए वई या मैच बरसात जे वर चढ़ी वई, त पाकिस्तानी टीम खे सिर्फ़ इंग्लैंड खे हाराइणो पवंदो, छो त उन वक़्तु अफगानिस्तान ऐं ॾखिण अफ्रीका जी मैच जो फ़ैसिलो थी चुको हो। जेकॾहिं न्यूज़ीलैंड आख़िरी मैच खटी, त पाकिस्तान खे आख़िरी मैच में इंग्लैंड खे वॾे मार्जिन तां शिकस्त ॾियणी पवंदी। जेकॾहिं न्यूज़ीलैंड श्रीलंका खे 50 रन्सुनि तां हारायो, त पाकिस्तान खे इंग्लैंड खे 180 रन्सुनि तां हाराइणो पवंदो। जेकॾहिं न्यूज़ीलैंड श्रीलंका खे 1 रन्स तां हारायो, त पाकिस्तान खे इंग्लैंड खे 131 रन्सुनि तां मात ॾियणी पवंदी। पर जेकॾहिं श्रीलंका न्यूज़ीलैंड खे शिकस्त ॾिनी, त पाकिस्तान खे सेमीफाइनल में क्वालिफाई करण लाइ सिर्फ़ इंग्लैंड खे हाराइणो ई पवंदो। पर जेकॾहिं मैच बरसात सबबि बिना नतीजे ख़तम थी वई, त पाकिस्तान खे क्वालिफाई करण लाइ सिर्फ़ इंग्लैंड खे शिकस्त ॾियणी पवंदी।